नमस्कार. पणजी दूरदर्शन केंद्राच्या कोकणी खबरापत्रांत तुमका सगळ्यांक मायमोगाचे विकार पळोवया 4 वरांच्यो खबरो. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि युरोपीय संघाच्यो अध्यक्षा उर्सुला वॉन डेर लेन हांच्या मदीं आयज वेगवेगळ्या विशयांचेर चर्चा जाली. तातूंत व्यापार कबलाती आणि सुरक्षेच्या महत्वाच्या मुद्द्यांचो आस्पाव आसा. भारत युरोपीय संघ धोरणात्मक सहकार्याक संरक्षण तंत्रज्ञान आणि ऊर्जा सहकार्यासारख्या मळार व्यापक चर्चा जाल्या. उपरांत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हांणी दोनूय देशांच्या संबंधांविशीं माहिती दिली. टेक्नोलॉजी, इन्वेस्टमेंट, इनोवेशन, ग्रीन ग्रोथ, सिक्योरिटी, स्किलिंग और मोबिलिटी पर सहयोग का एक ब्लूप्रिंट तैयार किया गया है. हमने अपनी टीम्स को एक पारस्परिक लाभकारी बायलैटरल फ्री ट्रेड एग्रीमेंट को, एफटीए को इस वर्ष के अंत तक संपन्न करने का निर्देश दिया है कि इंडियाज यंग टैलेंट एंड यूरोप से इनोवेशन कैन टुगेदर क्रिएट लिमिटलेस पॉसिबिलिटीज. हम ईयू की नई वीजा कैस्केड रेजिम का स्वागत करते हैं. इससे भारत के टैलेंटेड युवाओं की एबिलिटी को बेहतर मोबिलिटी मिलेगी. भारत आणि युरोपीय संघ हांची भागीदारी महत्वाची आसा आणि आर्थीक उदरगत आणि शाश्वत उदरगत हे खातीर दोनूय देश एकठांय वावुरतले असो युरोपीय संघाच्यो अध्यक्षा उर्सुला वॉन डेर लेन हांणी हावेस उक्तायला. It is a taste of India's legendary hospitality, and today is no ordinary day. Europe and India are coming together, and as I read in the news, so are the planets. Indeed, today, 7 planets in our solar system come into perfect alignment. And that is a very outstanding event. And they say that this event signals transformation and growth. And that's exactly the moment we find ourselves in. The planets are aligned, and so are Europe and India. I'm here today with the whole College of Commissioners. And indeed, it is our first visit outside Europe since we took office in December. And this shows how much we value our partnership. We want to take it to new heights. India is a like-minded friend. We are the 2 largest democracies in the world. देशभरात आयज राष्ट्रीय विज्ञान दीस मनयतात. नामनेचे भौतीक शास्त्रज्ञ सर C.V. रामन हांणी रामन इफेक्टाचो सोद लायिल्ल्या खातीर दर वर्सा 28 फेब्रुवारी हो दीस विज्ञान दीस म्हणून मनयतात. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हांणी ह्या निमतान एका चित्रफिती वरवीं परबीं भेटयल्या. जिज्ञासा विज्ञान की जननी है. हर मन में वैज्ञानिक सोच हो, विज्ञान के प्रति आकर्षण हो. 28 फरवरी 1928 सर C.V. रमन ने अपनी खोज रमन इफेक्ट की घोषणा की थी. यही तो खोज थी जिसने उनको नोबेल पुरस्कार प्राप्त किया. और इसलिए देश 28 फरवरी को नेशनल साइंस डे के रूप में मनाता है. साथियों, 21वीं सदी के भारत के विकास में विज्ञान उस ऊर्जा की तरह है जिसमें हर क्षेत्र के विकास को, हर राज्य के विकास को बहुत गति देने का सामर्थ्य है. हमारे शास्त्रों में कहा गया है, ज्ञानम विज्ञान सहितम यद ज्ञात्वा मोक्ष से अशुभा. अर्थात ज्ञान जब विज्ञान के साथ जुड़ता है
जब ज्ञान और विज्ञान से हमारा परिचय होता है तो संसार की सभी समस्याओं और संकटों से मुक्ति का रास्ता अपने आप खुल जाता है। समाधान का, सॉल्यूशन का, इवोल्यूशन का और इनोवेशन का आधार विज्ञान ही है। इसी प्रेरणा से आज का नया भारत जय जवान, जय किसान, जय विज्ञान के साथ ही जय अनुसंधान का आह्वान करते हुए आगे बढ़ रहा है। आज गोय विज्ञान केंद्रात सरकारी माध्यमिक विद्यालय चिंबल आणि मेर्शी तसेच गोवा SCERT गोय विज्ञान केंद्र हांच्या जोड पालवान विज्ञान दिसा निमतान विज्ञान सेतू कार्यावळीचे उक्तावण जाले। मुख्यमंत्री डॉ. प्रमोद सावंत हांचे हस्तुकी पहिली विज्ञान प्रदर्शनाचे उक्तावण जाले आणि उपरांत मुखेल कार्यावळीची सुरुवात दिवली पेटोवन जाली। ह्या वेळार विज्ञान विचार घटमूट करून गोय विज्ञान क्षेत्रात अग्रेसर करपाचो उलो मुखेलमंत्र्यांनी मारलो। इन फ्युचर म्हणजे आम्ही जर अशा पद्धतीत सायन्स त्यांच्या तकलेत व्यवस्थित घालपाक लागले जाल्यार इन फ्युचर दे विल बी द सायंटिस्ट फॉर द कंट्री। आम्ही जेका म्हणटा की चंद्रयान 3 आणि आदित्य L1 आता जे स्पेसात लॉन्च केले, पुराय आम्ही हेजे स्पेसातलो खूप मोठो रिसर्च स्पेस आम्ही घेवपाक सोदता। ऑनरेबल प्रायम मिनिस्टर नरेंद्र मोदीजी हाजे विजन आसा आणि त्याच्या विजनाचेर जर कोण काम करता आसत जाल्यार गोवा स्टेट काम करता। हांव गोवा स्टेट इतक्याच खातीर म्हणटा, पहिले सायन्स फिल्म फेस्टिवल हे ऑर्गनायज करपी आणि कंटिन्युअसली ऑर्गनायज करपी खंयच्याच स्टेटीत सायन्स फिल्म फेस्टिवल जायना, आमच्याच स्टेटीत जाता अशी एकमेव स्टेट गोवा स्टेट आसा जितून करून सायन्स फिल्म फेस्टिवल आम्ही ऑर्गनायज करता। ओके, वेगवेगळी सायन्स रिलेटेड एक्झिबिशन्स आम्ही ऑर्गनायज करता। तांकां आमची फाटल्या दिसांनी आम्ही बस एक ती सगळ्या स्कुलांनी भोंवडायली जेणे करून सायन्सचो कल्चर डेव्हलप जावचो। टिचरांनी चडांत चड सायन्स शिकचे डे टू डे आणि त्या भुरग्यांक समजून सांगचे। दीस सायन्स सेंटर आमच्या गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या हांगासर आसा, त्याचो खूप मोठ्या प्रमाणात बेनिफिट्स आता आमचे स्टुडंट्स घेवपाक लागल्या। राज्य विधानसभेचे अधिवेशन कितल्या मुजतीचे घेवचे हाचो निर्णय सरकार घेता। सभापतीचो तातूंत कांयच वांटो नासता अशें स्पश्टीकरण दितना सभापती रमेश तवरकर हांणी सांगले। आगामी अदमासपत्रकीय अधिवेशनाचो काळ उणो केल्ल्या गजाली कडेन खबराकारांनी विचारिल्ल्या प्रस्नाक सभापतींनी हे स्पश्टीकरण दिले। दिसता की 3 दिवसाचे अधिवेशन जे आसा की कॅबिनेटान ठरयल्लें आसा आनी त्यानंतर आमी लेंथी सेशन जे घेता ते पावसाळ्या अधिवेशन खबर आसा साधारणतः आमी 17-18 दिसांनी घेत आसा। त्यामुळे हे बजेट सेशन आणि त्यामुळे 3 दिसांनी दवरलें आसा की ताजे 3 दिसांनी डिस्कशन जातलें, चर्चा जातली आणि बजेट अप्रूव जातलो। म्हजें ओपिनियन की हांगा कॅबिनेट सरकार ठरयता आणि त्यामुळे तो जो बिझनेस आसा तो आम्ही कंडक्ट करता आसता। बिझनेस एडवायजरी कितें बिझनेस आसचो तो ठरलो होता आणि त्यानंतर ते सेशन जे आसा माझ्या हातान कितें वता। त्यामुळे पावसाळी अधिवेशन जे आसा 17-18 दीस तातूंत लेंथी हर एक विषय आसा न्ही चर्चा प्रत्येक कडेन जायत आसा। आता हेजेवर स्मार्ट सिटी येवजणे खाला पणजेत सुरू आशिल्ली कामां 31 मार्च मेरेन पुराय जातली अशी माहिती गोयचे ॲडव्होकेट जनरल देविदास पांगम हांणी दिल्या। खबराकारांनी विचारिल्ल्या प्रस्नाक ते जाप दिताले। We have filed an affidavit in the court and we have said that as far as roads in Panji are concerned, by 31st of March all roads will be made workable. By the end of June every work of smart city will be completed, like beautification, footpath, etc. Is it possible, sir? It is possible and it has to be, because there is a timeline that is given to the court and court has accepted it as an undertaking. No, but certain areas also extension maglele kita halenu certain roads ajer bate kite. No, there are no extensions as of now. The time limit is fixed and the time limit is, as I mentioned to you, it is 31st of March to open the roads in all respect, and as far as the rest of the work of beautification is concerned, it will be completed by June. If they fail to do the work, then what type of action then they will be in contempt of the court. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या नियुक्ती समितीन भारतीय सेक्युरिटी अँड एक्सचेंज बोर्डाचे नवे अध्यक्ष म्हणून केंद्रीय वित्त सचिव तुहिन कांत पांडे हांची नियुक्ती केल्या। फुडल्या 3 वर्सां ते हे पद सांबाळटले। सेबीच्यो अध्यक्ष माधवी पुरी गुच हांचो कार्यकाळ 1 मार्चाक सोंपता।
तांच्या रित्या जाल्ल्या जाग्या खातीर ही नियुक्ती जाल्या. ICC चॅम्पियन्स करंड क्रिकेट सर्तींत आयज बलाढ्य ऑस्ट्रेलिया आनी धक्को दिवपी कामगिरी करपाक फामाद आशिल्ल्या अफगाणिस्तान पंगडा मदीं खेळ जाता. अफगाणिस्तान पंगडान कुरबावलो जिखून फलंदाजी स्विकारल्या. निमाणी खबर हातात आयली तेन्ना ह्या पंगडान 25 षटकांत 133 धांवड्यो केल्यात. आनी इतल्यान हे खबरापत्र हांगा सोंपता. परतून मेळुया सांजेच्या 6:30 वरांच्या खबरापत्रांत. तो मेरेन नमस्कार.